प्लास्टिक ते पालीथीन दी थैलियें दे इस्तेमाल उप्पर रोक लाने सरबंधी म्हीम दा असर उधमपुर दी मार्केट च लब्भन लगी पेआ ऐ। हट्टियें आह्ले, रेह्ड़ी आह्ले गाह्कें गी चीज बस्त प्लास्टिक ते पालीथीन दी थैलियें दी थाह्र मतबादल चीजें च देन लगी पे न। एह् रुझान बधदा जा करदा ऐ। लोकें दा गलाना ऐ जे सरकार ने प्लास्टिक दा इस्तेमाल करने आह्लें खलाफ सख्त कार्रवाई करनी चाहिदी। लफाफें दे बिच अस लेई जन्ने, कोई समान बी लैन्ने, ओह्दा असर जेह्का इसदा असेंगी पूरा पूरा होंदा ऐ। हां जी, एह्दे मताबक जेह्की ऐ असेंगी एह् लफाफे जेह्के बंद होने चाहिदे न। असेंगी एह्दे कन्नै स्हेई होंदा कि कोई 10 साल होर जी जागे अस। इस बास्तै असेंगी एह् अच्छा लग्गा जेह्का एह् प्लास्टिक बंद होए न, लफाफे, एह् ठीक होएआ ऐ। हा, लोक जेह्ड़े कसान, जि'नें जानवर रक्खे दे हे, उं'दे जानवर बड़े मरी जंदे हे और जमीनां बंजर होआ दियां हियां। अज्ज अस अपने डीसी साहब दा शुक्रिया अदा करने और जिला इंतजामिया दा शुक्रिया अदा करने और अपनी जेह्ड़ी गौरमेंट ऐ ओह्दा शुक्रिया अदा करने कि काफी उ'नें इक बड़ा बड्डा कदम और बड़ा जोर पाए दा, की के डीसी साहब अस दिक्खा ने कि पैह्लें कोई निं जंदा निं हा, ते अज्ज दिक्खो तुस, म्युनिसिपैलिटी दे कन्नै कन्नै, सीईओ दे कन्नै कन्नै डीसी साहब जा दे। पूरे शैह्र बिच रेह्ड़ी फड़ी जेह्ड़ी ऐ साढ़ी इत्थै लग्गी दी ऐ, बिल्कुल प्लास्टिक लफाफा फ्री रक्खे दा, कोई लफाफा निं ऐ साढ़े। और एह्दे कन्नै साढ़ा कस्टमर जेह्ड़ा बड़ा खुश बी ऐ और साढ़ा कम्म बी ठीक चला करदा। लेकिन जेह्ड़े अस चाह्न्ने कि अस दिक्खने आं पूरे बड्डे बड्डे लफाफे, जेह्ड़े बड्डा बड्डा समान जेह्ड़ा लफाफे भरियै बड्डे बड्डे दुकानदार दिंदे न, ते उं'दे पर कम से कम बी उं'दे गोदामें तलाशी लैनी चाहिदी, उं'दे पर पूरा मतलब उं'दी सख्ती होनी चाहिदी ताकि लफाफा जेह्ड़ा पूरे तरीके बंद होई सकै। कठुआ पुलस आसेआ नशे दे गैर कानूनी कारोबार करने आह्लें खलाफ मुहिम जारी ऐ। पुलस ने हटली चौकी कश इक मोटरसाइकिल सवार दे कब्जे शा 15 ग्राम हेरोइन बरामद करियै ओह्दे खलाफ केस दर्ज कीता। इस गल्ल दी जानकारी डीएसपी हैडक्वार्टर्स निखिल रसगोत्रा होरें दित्ती। हमारा कंटिन्यूअसली जो हमने ड्रग्स के खिलाफ ये एक मुहिम छेड़ी है, उसी का ये पार्ट है और इस पे कंटिन्यूअसली हम काम कर रहे हैं। हमने अपना कोशिश कर रहे हैं कि ज़्यादा से ज़्यादा इसमें काम किया जाए और हम कंटिन्यूअसली लोगों से भी अपील करते हैं और दोबारा मैं यही अपील करना चाहूँगा कि लोग जो हैं वो खुलकर सामने आएँ, नशे के खिलाफ काम करें, पुलिस को कोऑपरेट करें। जहाँ भी उनको लगता है कि कोई नशा वगैरह कोई आदमी बेच रहा है या इवन कोई कंज्यूम कर रहा है, वो पुलिस को जल्द से जल्द इन्फॉर्म करें और उनके खिलाफ सख्त से सख्त कार्रवाई की जाए। नशाखोरी दे माड़े असर कोला सोहगा करने ताईं गौरमेंट डिग्री कालेज कठुआ च जागरूकता कार्यक्रम आयोजित कीता गेआ। इसदा आयोजन ड्रग्स कंट्रोलर मैह्कमे ते एनएसएस आसेआ कीता गेआ। कार्यक्रम च नशाखोरी दे माड़े असर उप्पर विस्तार कन्नै लोऽ पाई गेई। कार्यक्रम च डीसी कठुआ ते एसएसपी कठुआ बी मौजूद हे। नशे कोला कि'यां दूर रौह्ना ऐ। ते जिन्ने बी इत्थै स्पीकर हे, सारें नशे दे उप्पर उ'नें काजेज बी दस्से दे, केह्ड़े कारण नशे लोक करा दे न ते एह्दा सलूशन केह् ऐ, कि'यां अस नशेआं कोला दूर जाई सकने आं। एह्दे उप्पर डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन ने बी अपने विचार रक्खे न। ते एह् जेह्ड़ा प्रोग्राम ही, काफी बेनिफिशियल रेहा बच्चें वास्तै, क्योंकि बच्चे इ'यो एनएसएस दे अग्गें जाइयै समाज बिच प्रचार करनगे। अपने परिवार दे बी ते अपने समाज दे लोकें दा ध्यान रखचै और जेह्ड़े मेरे साथी अज्ज नशे दे बिच सम्मिलित, उ'नें बाह्र कड्ढने दी असीं पूरी अपनी जोर अजमाइश लाचै, ताकि आने आह्ले समें च मेरा समाज ते मेरा देश इक इतना मजबूत बने कि असीं पूरी दुनिया गी जेह्ड़ा ऐ ओह् इक सोने दी चिड़िया आह्ला भारत, इ'यां नेतृत्व करने आह्ला भारत बनाइयै दे। जम्मू कश्मीर एनसीसी आसेआ स्वच्छता ही सेवा अभियान तैह्त कैडेटें इक साइकिल रैली कड्ढी। एह् रैली 28 सितंबर गी दिल्ली पुज्जियै संपन्न होई जाग। रैली दा मकसद पर्यावरण गी प्रदूषण मुक्त बनाने दा पैगाम लोकें, खास करियै नौजवानें तगर पुजाना ऐ। इस गल्ल दी जानकारी एनसीसी दे कमांडिंग अफसर कर्नल धीरेंद्र पांडे होरें दित्ती। वहां पर ये एक संदेश देंगे स्वच्छ भारत के लिए कि उसके फायदे नुकसान क्या क्या हैं, ताकि भारत सरकार जो मुहिम चल रही है स्वच्छता पर, वो एक अच्छे सही मायने में सफल हो सके। तो इसीलिए बच्चे सारे कैडेट पीछे खड़े हैं, ये रास्ते भर प्रचार करते जाएंगे स्वच्छ भारत के लिए। ये एनसीसी पुंछ नगर स्थित government higher secondary school boys दे प्लेग्राउंड च जम्मू डिवीजन दे Inter District Schools Boys and Girls related hockey tournament दा आयोजन कीता गेआ। टूर्नामेंट च अंडर 14, 17 ते 19 कैटेगरीज दी लड़कियें ते लड़कें दी टीमां हिस्सा लै करदियां न। द'ऊं ध्याड़े चलने आह्ले टूर्नामेंट दा आयोजन पुंछ जिले दे यूथ सर्विसेज एंड स्पोर्ट्स मैह्कमे आसेआ करोआया गेआ ऐ। टूर्नामेंट च जम्मू डिवीजन दे पंज जिलें पुंछ, रजौरी, जम्मू, उधमपुर ते कठुआ दी टीमां हिस्सा लै करदियां न। उद्घाटन समारोह दी अध्यक्षता यूथ सर्विसेज दे स्पोर्ट्स मैह्कमे दे जोनल अफसर रजिंदर सिंह होरें कीती। एसएसपी रमेश अंगराल, समारोह दे मुक्ख परौह्ने हे। आप लोग स्टेट, नेशनल और इंटरनेशनल लेवल तक जाएंगे। जहां तक पुंछ की बात है, तो ये हमारी खुशकिस्मती है कि पुंछ में इस तरह का कल्चर जो है वो डेवलप हो रहा है। यहाँ से काफी प्लेयर्स जो है वो नेशनल और इंटरनेशनल लेवल तक गए हैं।